सो सावक बनियूं अलीशा अतीका किदां पे हलूं? हाँ अती साईं ते पे हलूं? किथे आ साईं? हाँ ही छा है भला इते गप छो लगी पई आ? मींह वसियो आ? एडो मींह वसियो हो जा? एडो मींह वसियो हो जा? हाँ पो अञा पानी कोने सुकियो? हिन पासे ॾिसो केॾो पानी बीठो आहे। ही सॼो बारिश जो आहे पानी। दरगाह ते वञी रहिया आहियूं। तव्हांखे आउं ॾेखारींदसि उहा दरगाह। बनियूं ई बनियूं आहिनि ऐं असां जेके शहरनि जा माण्हू हूंदा आहियूं हुननि खे बनियुनि जो तमामु घणियूं वणंदियूं आहिनि। पर रस्ता ॾिसो न, रस्ता अहिड़ा लॻा पिया आहिनि अगरि जे हिते मींहुं थो वसे त पोइ मींहं में कहिड़ी हालति थियो वञे। हिते त पाणी जाम थींदो हूंदो ऐं किच गर्मी घणी थींदी हूंदी। जंहिंखे असां साईं बि चयूं, जीअं अतीका साईं बि चई, त असां हुते हाणे पहुची विया आहियूं। अतीका ॻाल्हाए पई। हा ॿुधा पोइ अॻिते मस्जिद आहे। हाँ ॿियो बैक साइड ते आया आहियूं। हिते ॾिसो ही सावक सिज लहण ते आहे, तव्हां ॾिसी सघो था। ऐं अतीका चए थी मूंखे फ्लावर पटणा आहिनि। ॾिसो फ्लावर आहिनि, मूंखे गुल पटणा आहिनि। पूरी बनी केॾो प्यारो आहे मंज़र, केॾो न ख़ूबसूरत आहे। ऐं ही जेका आहे दरगाह आहे, ही बैक साइड आहे दरगाह जो, छो त अञा कमु हले पियो, हुनजो अञा जेको आहे न कमु रहियो पियो आहे। त हिते ॾिसो न रेती वग़ैरह हिते पई आहे, त हिन जूं जेके आहिनि ॼाड़ी वग़ैरह लॻंदियूं हुते। बैक साइड अथसि सिज जो ख़ूबसूरत प्यारो नज़ारो, ख़ूबसूरत पाण। ॾिसो किॾां बि वञनि बनियुनि में, किॾां बि वञो अतीका, किरी न पई ध्यान सां। ऐं रस्तो ॾिसो कहिड़ी हालत लॻी पई आहे, पाणी बीठो आहे, पाणी। ऐं हिते मिट्टी लॻी पई आहे, ॾिस ही किॾां वेंदी आहे। अञा वञी कान सघंदी आहे गुलनि ताईं। वञ भला, किरी पवंदी आहे। चए थी आउं गुल पटां, पर इहा सॼी जेका आहे न पुसियो पियो आहे, किच लॻी पई आहे सॼी, त असां कोन वञी सघंदासीं। ॾिसूं कोशिशि करे था ॾिसूं, हिकिड़ो पेर रखे ॾिसूं। बस बाजी बाय बाय बाय।
ॾिसो केॾा न प्यारा आहिनि गुल। हाणे हलो, हाणे वापसि हलो, हलो हलो शाबाश हलो। अलाए तुंहिंजे घर हलूं न हाणे वरी, ध्यानु करे हलबो। रस्तो ॾाढो ॾुखियो आहे, ध्यानु करे हलबो। हल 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 हल। हा हल। हाँ तोखे वॾे ख़बर आहे? कॾहिं केतिरे सालनि जी आहीं तूं? केतिरनि सालनि जी आहीं? 60 सालनि जी हूंदे? 60 सालनि जी आहीं? पोइ पोड़ी आहीं? 60 सालनि जी आहीं? पोड़ी आहीं पोइ? हा पोइ तूं चईं थी 60 सालनि जी आहियां। 10 सालनि जी? 10 सालनि जी त कान आहीं।